गोड़ लागतनी हम है बेबी बुआ। गोड़ लागतनी हम है किरण फुआ। हाँ, हमनी के खिलौना एगो लेके आइल बनी सन, दर्शक लोग सुनी लोगिन आ खिलौना के माध्यम से रवल उनके ये बताओ तनी सन आ कि केंग और सास दियादी ना ननद एगो बहू से पूछता आ उ केंग उत्तर दे तरी उहे माध्यम बा हमनी के गीत द्वारा रवल लोग के बताओ तनी सन। हाँ, जब आजकल के नयका पतो लोग जवाब देता लोग। हाँ तो चलो वही हिसाब से करवावे गीत में। हाँ तो केंगा चलो जवाब मिलत आजकल के चलो लोग के। गीत के माध्यम द्वारा बताओ जब दर्शक चल लोग के। ए सासू सैया वकील हमर हो गइले, ए सासू सैया वकील हमर हो गइले। हमरे ससुआ जी हमरे से पूछे, हमरे ससुआ जी हमरे से पूछे। ए बहुआ बेटा हमार कुछ कह गइले, ए बहुआ बेटा हमार कुछ कह गइले। ना कुछ कह गइले ना कुछ सुन गइले, ना कुछ कह गइले ना कुछ सुन गइले। ये सासू अलगा करावे के कह गइले, ये सासू झगड़ा करावे के कह गइले। ये सासू जैया वकील हमर हो गइले, ये सासू सैया वकील हमर। हमरे गोतनिया हमरे से पूछे, हमरे गोतनिया हमरे से पूछे। ये गोतिन देवर हमार कुछ कह गइले, ये गोतिन देवर हमार कुछ कह गइले। ना कुछ कह गइले ना कुछ सुन गइले, ना कुछ कह गइले ना कुछ सुन गइले। ये गोतिन अलगा करावे के कह गइले, ये गोतिन अलगा करावे के कह। ए गोतिन सैया वकील हमर हो गइले, ये सासू सैया वकील हमर हो। हमरे ननदिया हमरे से पूछे, हमरे ननदिया हमरे से पूछे। ये भाभी भैया हमार कुछ कह गइले, ये भाभी भैया हमार कुछ ना कुछ कह गइले ना कुछ सुन गइले, ना कुछ कह गइले ना कुछ सुन गइले। ये ननद गवना करावे के कह गइले, ये ननद गवना करावे के कह। हमरे देवर जी हमरे से पूछे, हमरे देवर जी हमरे से पूछे। ये भाभी भैया हमार कुछ कह गइले, ये भाभी भैया हमार कुछ कह गइले। ना कुछ कह गइले ना कुछ सुन गइले, ना कुछ कह गइले ना कुछ सुन गइले। ये देवर कॉलेज छोड़ावे के कह गइले, ये देवर कॉलेज छोड़ावे के कह गइले। ये सासू सैया वकील हमर हो गइले, ये सासू सैया वकील हमर हो गइले। तब ई खिलौना रउआ लोगन के कैसन लागल ह ई हमनी के अपन कमेंट करम लोगिन, शेयर करम लोगिन और हमनी के चैनल के लाइक और सब्सक्राइब करम लोगिन। नमस्कार।